आई दुकान है कई? हैं? ए भाई साहब आ कई? हाँ, ए भाई साहब आ। अरे भाई साहब, थे वीडियो बणाओ के कपड़ा सस्ता दाम, कई भाई, पैकेज मेलो कई? अरे भाई साहब, रुको, रुको, पहले ये पाइप हेटी मेलो, अन आप बिल्कुल सही जगह में आया हो, आपने फेंका नी मेलां, बिल्कुल एकदम वाजिब रेट रे मांयने कपड़ा देवां। हाँ सा, आप भी सही सुणियो ने भाई साहब भी सही वीडियो घाले। आ सा पूरा रेडीमेड माथे बहुत ही बढ़िया कलेक्शन आयोड़ो है। बार जन्मतोड़ा टाबरों लगाए ने मोटे तक अठे बढ़िया बढ़िया कपड़ा है। नाइट पैंट को तो, के टी शर्ट को तो, के फॉर्मल को तो, सब बढ़िया प्रकार रा कपड़ा आयोड़ा है। और अठे कपड़ा रे माथे ऑफर भी चल रियो है। एने भाई साहब जेड़ा या मार जेड़ा कोई कपड़ा लेवण आवे नी, जणे एक जोड़ी कपड़ा लेवण आवे जणे तो वो एक छोटो परफ्यूम अपने बिल्कुल फ्री है। और दो जोड़ी कपड़ा लेवण आवेला जणे वो मोटोड़ो बिल्कुल एक फ्री है आपने परफ्यूम। और इनी बाय ना थाने 7 दिन तक नी जावेला, लगायोड़ो राखजो परफ्यूम। इनो ऑफर रो फायदो उठाईजो ने आप जरूर पधारजो एक बार दुकान है, विनोद भाई री दुकान, आशापुरा रेडीमेड है। पतो याद राखजो, SBI bank के पास, जोधपुर रोड, नीमच।